तो संगवारी हो, एकदम से कान पकड़ के आप मन ला सॉरी बोलत हूँ। हमन बहुत अपसेट हन एकदम, मतलब आज, मतलब कैसे टाइप के हमन आज दिन भर रहे हन और कितना मुश्किल से हमन आज वीडियो बनाए हन। अउ हाँ संगवारी हो, आप मन से निवेदन है, अगर आप मन के नजर में कोई मिट्ठू होही त बताहू। आज हमर हाँ संगवारी हो, बहुत बहुत दुख के बात है। आज जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक नया ब्लॉग में। संगवारी हो, आज हमन आए हन कहाँ जी? श्याम टाकीज। श्याम टाकीज में कौन सा पिक्चर देखे बर? हैं? दिल वाला, कहूँ दिल वाला। ये देखो संगवारी हो, ये पिक्चर देखे बर आए हन। अउ संगवारी हो, एकर सेती आए हन हमन ला, काबर की मूवी के फ्री टिकट मिले, काबर की हमन रील्स बनाए रहे, हमर मन के सबसे ज्यादा व्यूज आए ना, तो हमर मन के वीडियो में व्यूज आए हे, अउ हमन ला टिकट मिले, एकर वजह से हमन आए हन। अउ अच्छा खासा माहौल है, देख सकते हो, सब आते जात हे। अउ ये देखो, टिकट बर कितना भीड़ लगे हुए हैं, बहुत लोग, अउ बहुत झन आए हुए हैं। टिकट कटवा। हैं? गाड़ी के टिकट कटवाबो? हाँ संगवारी, पार्किंग देर लगी, लेकिन पार्किंग के पैसा का करबे। चलो, चलता हूँ। अउ ये देखो, नोनी मन मिल के फोटो खिंचवाए बर। देख सकते हो, यहाँ पे हमर मन के छोटे छोटे फैन मन मिले हुए हैं, अउ ये मन, हाँ, अउ ये मन पिक्चर देखे बर आए, हम मन पिक्चर देखे बर आए हैं, तो ये नोनी मन फोटो वगैरह खिंचात हे। पिक्चर बना, मजा आवत है? मजा आवत है? संगवारी हो, देख सकते हो, फुल पब्लिक है यहाँ पे। जबरदस्त। एंट्री टाइम वीडियो नहीं बना पाए, है नी? कैसे लगा तू? अच्छा है। पिक्चर है? संगवारी हो, मूवी फाइनली सिरा गे अउ हमन निकल चुके हैं। अउ देख सकते हो, बहुत ही जबरदस्त माहौल है, हाउसफुल चलत संगवारी हो। त तुमन ला कैसे लगिस नोनी पिक्चर? हैं? मजा आइस? त देख सकते हो संगवारी हो। सब पूरा चीज है जो देखना चाहती पब्लिक, वो चीज। फुल एंटरटेनमेंट। फुल एंटरटेनमेंट। बहुत ज्यादा तकवा है संगवारी हो, देख सकते हो। बाइट वाइट चलत एती बर। Bite, bite. तो संगवारी हो, हमन हा वहाँ से मूवी वूवी देख के, वीडियो वीडियो बना के, अउ एक जगह प्रमोशन शूट करे के बाद अभी जात हन। कहाँ जात हन जी? टंकी ले बर। संगवारी हो, पानी टंकी ले बर जात हन अभी हमन हा, हमर घर बर ऊपर जो फिट होही, एकर से घर में पानी के कनेक्शन वगैरह पानी आही, तो वही चीज ले बर जात हन अभी, है ना जी? अउ देखथन कौन सा लेथन, कौन सा कंपनी मिलथे ना। तो बने रहो संगवारी हो, बने आप रहो, जाके दिखाबो आप मन ला कि कौन सा लेवत हन। टंकी ले। सुस्त इंसान हन, सुस्त। हैं? तो संगवारी हो, टंकी लेवा गे, अउ वीडियो बनाए बर भुला गे रहेन। दिखा। मशक्कत करके आए टंकी। दिखा ना। एला दिखा ना ढक्कन ला। देख सकते हो ढक्कन। अउ ये हरे टंकी। देख सकते हो। गजराज के हरे संगवारी हो, देख सकते हो। गजराज के। अउ ये थोड़ा कूल वाला है, पानी में थोड़ा सा ठंडा रखथे ऐसे, मतलब थोड़ा ज्यादा गर्म नहीं हो। अउ कई मोटाई है ना यार, कई एकदम खतरनाक वजन है, लात ले हालत खराब हो गई। तीन चार झन लाहन अतनी बड़ गली से। अब एला भी हमन ऊपर चढ़ाबो मशक्कत करके। बहुत ऊंचा है यार, देख ना, दिखा ना। देखो संगवारी हो, हमर घर हाथ दे, दूर से दिखात हूँ तब आप मन ला समझ आए। वाह, अंधियार हो गया। ये देखो, ये देखो, तो यहीं अभी चढ़ेगा हमारा टंकी। तो फिलहाल आते हैं कपड़ा उपड़ा चेंज करके संगवारी हो, काबर की ना पूरा वाइट पैंट मोर दाग हो गए, गंदा करिया करिया हो गए। तो संगवारी हो, आप मन ला तो पता है हमन आदत से कितना मजबूर है। ब्लॉग बनात रहेन हमन हा, का चीज के बनात रहेन जी? टंकी। टंकी के। टंकी कितना मशक्कत करेन, अगर आप मन वो समय अगर वीडियो शूट करे रहते ना, वो आप मन देखते तो इतना हंसते हो, जेकर कोई हद नहीं है। लेकिन हमन इतना भुला रहे हैं टंकी चढ़ाए अरे में, मत पूछ। इतना कॉमेडी होइस हे कि हमन वीडियो ही बनाए बर बनाए बर भुला गए। अब हाँ। टंकी चढ़ भी गए, अब टंकी बैठ भी गए, बैठ भी गए। मतलब लग भी गए, फिटिंग भी हो गए पूरा। और हमन हा वीडियो च नहीं बनान, घर में आके वीडियो बनात हन पूरा फाइनल सब चीज होए के बाद। तो संगवारी हो, एकदम से कान पकड़ के आप मन ला सॉरी बोलत हूँ, काबर कि ना आप मन ला इतना बेसब्री से इंतजार है। दो तीन ठो कमेंट बहुत ज्यादा आथे। एक तो पहला आथे साड़ी कलेक्शन बना दीदी, साड़ी कलेक्शन बोल के। दूसरा आथे कि नया घर के होम टूर करा। तो बहन हो, प्लीज होम टूर कराए बर ना अभी कुछ कंप्लीट होए नहीं। वैसे तो काफी वही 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 दिखाबो संगवारी हो, तो आप मन गाड़ी आप मन बोर हो जाहू। वैसे बहुत सारा कंप्लीट हो गए, जो कि मैं कल याद से दिखाई देना। ऑलमोस्ट मतलब पूरा प्लास्टर फाइनल होने वाला है, बस नीचे रूम बचे है। अब हमार रूम तो बचे है पूरा। है? हमार रूम वो तो हो जाही कल। हाँ संगवारी हो, पूरा तो नहीं बोल सकों, लेकिन ना आप मन इंतजार करू। अभी भी मोला पर्सनल मैसेज करे कोई बहन ह, दीदी डेली ब्लॉग डालो ना प्लीज, ऐसे कि बोलत हे। हमन ना संगवारी हो काम एती ओती के चक्कर में और एती ओती बाहर वाहर आए जाए के चक्कर में ना, मतलब वीडियो नहीं बना पात हन, ब्लॉग नहीं बना पात हन। ये भी हरे संगवारी हो, दूसरा बात ये भी हरे कि ये चले जाथे घर बनाते साइड और मैं रहिथों घर में। और दूसरी बात, घर के काम जो चलत ना, ओला भैया करत हे, एकर बड़े भाई ह करके ना, मैं नहीं जाऊँ साइड, तो अउ बच जाथे। अउ शाम को बनाबो करके सोचथन, त यहाँ पहली के जो काम हो रहिथे, तेन पानी वानी डाले बर धर लेथे, तन मैं भूल जात हूँ। एकर वजह से ना ब्लॉग अधूरा जाथे। त आज ये ब्लॉग जो है, अतने आप मन ला देखे बर मिली। ओकर बाद नेक्स्ट ब्लॉग जितना काम होए, उतना आप मन ला दिखाबो। तो ओकर लिए एकदम इंतजार करू वो वीडियो के लिए, कहाँ तक, कतना कतना, का का काम घर के वीडियो अब आप मन ला सीधा फाइनल में दिखाबो संगवारी, कंप्लीट होए के बाद, काबर कि बहुत, मतलब पूरा काम हम वही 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 कतेक दिखाबो। नहीं तो हालांकि हमन वहाँ ब्लॉग बनाबो, जाबो। नहीं जी, देख, हमर छत के काम मस्त हो गए, फ्लोरिंग वगैरह सब हो गए है। एक नंबर दिखत हे। एक नंबर दिखत हे। संगवारी मन ला ये चीज भी अगर दिखा देबो तब भी खुश हो जाही। पूरा प्लास्टर होवत होवत हमर रूम तक आ गे हवय, ओला भी दिखा देबो। नल वल के फिटिंग करा हस? हाँ, पूरा कंप्लीट। नल वल फिटिंग हो गए संगवारी हो, टंकी बैठ गए हे। नल मतलब नल नहीं लगे हे अभी। हाँ, नल नहीं लगे, मतलब पूरा पॉइंट देवा गे हवय। कनेक्शन। कनेक्शन देवा गे हवय, बिजली देवा गे हवय, अउ टंकी बैठ गे हवय, अउ का हे वो? प्लास्टर चालू हे, ओकर बाद फिर प्लास्टर चालू हे, ओकर बाद ज्यादा टाइम के काम नहीं बचे संगवारी हो, आप मन के। अभी बहुत काम बचे हे। हाँ, बचे हे, पता हे, मार्बल लगही, फॉल्स सीलिंग होही, पेंट पुट्टी होही, पुट्टी पेंट होही। अउ का करवाबे? अउ का करवाबे? रेलिंग लगही। ओदे रेलिंग लगही कहात हे। खिड़की लगही, खिड़की, दरवाजा। विंडो। बोले तो कम से कम 3 महीना आप मन ला वेट करे ल पड़ही। खांसी आ गई। कौन गाली बा? ना, पता नहीं। बाबा हंसते हैं। अब हाँ संगवारी हो, आप मन से निवेदन है, अगर आप मन के नजर में कोई मिट्ठू होही त बताहू। आज हमर हाँ संगवारी हो, बहुत दुख के बात है। आज हमर मिट्ठू